निकल जा मोर घर ले। हे छठी माता, रक्षा करबे। चल, अब तोर घर म लइका के किलकारी गूंजही। एक बेरा के बात आय, एक घर म दुई झन बहू रहिन। बड़े बहू के लइका रहिन, फेर छोटे बहू के कोरा खाली रहिस। घर के मनखे मन रोज ताना मारत रहिन। सास ह ताना मारे त बेचारी बहू मन ही मन सोचय, ये बोस्टी टैकी ह मोला परेशान करके रख दे। जब तक लइका नइ होही, घर म झन अइबे। बहू ह जंगल में कुटिया बना के रहे लगिस। कमरछठ के दिन वो ह पूजा करिस, बिना जोताए अन्न अउ भैंस के दूध ले पूजा करिस, सच्चे मन ले माता के आराधना करिस। बहू के भक्ति देख के माता प्रसन्न हो गिस अउ आशीर्वाद दिस। तोर घर म जल्दीच लइका के किलकारी गूंजही। कुछ महीना बाद बहू के घर सच म एक सुंदर लइका आइस। अब जउन घर वाले ताना मारत रहिन, वो मन लइका ल देख के, "अरे वाह, हमर बहू तो कमाल कर दिस।" बहू मन ही मन कहिस, पहिली ताना मारत रहव, अब गोदी म लइका धरे बर लाइन लगावत हव। जय माता कमरछठ। कथा पसंद आइस त लाइक, सब्सक्राइब करव अउ कमेंट म लिखव, "माता कमरछठ के जय।"